सुबह के खाना बनाओ तनी आए ई ना कोई कहलस ना कि हाँ कने तनी तूहू खा ल, खाली अपन पेट लौकता, सब कोई के अपने पेट लौकता। ए आदमी के पेट बाटे और कि में ले आगल बनी दादा बियाह का साला जनती तो हम साला बियाह ना करती ऐसन घर में का जरूरी रहे दादा। माइयो बाबू तो हमार पगलाइए नु गई रहन घर देखलन ना बर देखलन धक भाट देलन। सब कोई के निमने चाहिए खाए के। देखी हा तनी कमे पानी डाली है ई ना कि छरा छरा कर दी है। हाँ दीदी जी बढ़िया बनाओ तनी पानी ढेर ना डालम। सब कोई गइल घर में के अभी कैसे चल जी तारा हाथ के खाएगी सब कोई तो टिका उल्टा बाटे लूर बुद्धि नहीं खुशी खले का हो ना दीदी जी ऐसे घसक गइल होई पेनला पे घसक जाला। सुन हां कि फुआ जी मामी जी बड़की दीदी देले हई जा जवन तहरा के मुंह देखाई में सब रखले बाड़ू सब चौकी पर रख देले बनी। अभी हम धइलहु नहीं कि देखहु नहीं कि गेल भोरे से त खाने बनावत त कहां फुर्सत मिलता। फुका फुका बता दे कुछ कहा कने तहार लूर बुद्धि त बाटे मगर देखा आगे चल के का होताटे। आगे चल के होई का जैसन आदमी परिवार बड़ा नैसन आदमी चली हन और का कइली। ई कैसे कहताड़ू हो मतलब हाँ मतलब जैसे जे चले ला वैसे राह से चले के न पड़े दीदी जी सही न बात कहते हैं बताएं। देखा कने हमनी घरे हीटर पर खाना बनेला जल्लू। हाँ दीदी जी शुरुआत दिन बा पूरा परोजन बाटे त आदमी का करी हन भर परोजन आदमी लकड़िए पर बनल बाटे एक डंपर लकड़िए उठू से आसाम से आ गइल बाटे। जान तनी हम कबो चूल्हा पे खाना नहीं खी न बनैले से मम्मा तनी आहस बुझात हुए। हाँ जे जवना चीज जे ना कइले रहेला उ एक बाई के करेला नु तो बुझाला तनी दिक्कत। और सब शादिया बियाह में के गैसवा का कई नहीं जाए सब रखल बाटे अब सब इतना हरी चल जाए तब न बनी। अभी इतना आदमी बावने कहीं बारे में खाना पाना बनावे में खत्म हो जाए। देखा माई बाप सब कोई तारा के एगो बात कहते बुद्धि सिखैले बानू कि केहू आवेला बर्थडेट त पहले नंबर गोड़ लाग लेवे के चाहिए। सुन ओने मुंह मत कर गोड़ लाग लेवे के चाहिए। हम चूल्हा बियाइल हइन त हमरा के गोड़ ना लगलो। अब ए जगह में मामी जी रहती फुआ जी रहती चाहे बड़की नंदी के आइल बेजा गोती नहीं रहती जब तरह के चार गो बातें न कहती। दीदी जी न होई नहीं है तो सब कोई के गोड़ ना लगनी है। उती घरी के बात अलग रहेला जे सामने आवेला ओकरा के कहाता चलू ऐसे ही घर में हमनी के नहीं जाती कल पहले दू गो गोती नहीं रही जा अब तीन तीन गो हो गई नहीं जा बड़कियो दीदी ऐसे ही करत रही हम आई नहीं तो हमरा के चूल्हे ततुआ के सब कुछ सिखैनी। हमारा ना खाए के का मतलब अभी ना खाए के सब कोई के खिया के तब तहरा खाए के चाहिए। भूख लागल रहेला त नींबू का पानी हल्का चीनी डाल के घोर के शरबत बना के पी ला ठीक बा। अच्छा ठीक है बेटा हमनी के ना छुए के देखी मछरिया बढ़िया छन ले बड़ू। हाँ बढ़िया छन ले बहन देखी लाल लाल छन ले बड़ू टाइट। हाँ अब छू ना छुए के आज हमनी के खाए के चाहे खाए के बेरी छुए के चाहे। देखा कन्या कहनी हां कि जन गुलबी बस सरिया आइल बानू हैं गोड़ लगाई में तो कुछ जी के नंदी के हाथ दे दिया ठीक बा जात खुनी। अच्छा केहू के कहे के ना रहो कि ना देले हई कन्या जानलू। तो मतलब बहनी जन को मतलब हम एगो अलग बनाई हमारे को हाथ अलग जैसे सब कोई मछली बनाए ऐसे हम वो बनाई ना तो का जरूरी रहे बियाह शादी भइल आदमी भागे लनु अपना अपना घरे ऐसे कहनी है ना तो एजी के रीति रिवाज आगे खा पी के तब आदमी जालन वो कन्या के हाथ थे। अच्छा होला घर घर के रीति रिवाज बाकी हमनी घर के कुल रीति रिवाज ना है। अब ए जब मनाओ तो जैसे चले आदमी से चले ही के पड़े जाए दी कोई बात ना। सुबह से तो लागले बनी 12-1 बजे गइल बनावत खिया करके अच्छा लगता टे। ई कहां देखलू अभी हमनी के आई रही जाता 4 बज गई रहे जानलू जा तनी कह दे तनी अभी अम्मा जी से जाए बढ़िया से बनाई है नवा को मत देख लिया पढ़ाई ओकरा तना मरद करत रहल कि मान मेरा दाल भात भुजिया चोखा चटनी मैं बना ले चटनी हमारा पीसे के पड़ता जंगर चोटिन बिया के मेरा बिया हो 4 दिन खूब चाम चुम कैलसिया लागत कि फिर उहे दिन उहे अनहरिया रात देखावे लागल। आय कनी मटर छेमी के कलचोइया के चटनी पीस दिया पुरहरे लहसुन डाल के जंगर चोटिन लेखा करत रहती है। दीदी खाली काम करी तू ना काम करबू ता दीदिया आई बड़ी काजे चौका पका था सुने आई बड़ी सुटू सुटू लड़े आर्थी घड़ू का उ पोल हड़ी
तू कल ऊ कल बना के दे तू कल खइबू बोला ना तो काहे ना खाई ऊ कल सुबह से काम करती है तू बतलू त काहे खाती आइल बाड़ी सुबह से काम करत ताड़ी त आई बारू 100 ग्राम के बोलत 1 किलो के बोलम ना बोलम ना तो छोटा बम बड़ा धमाका देखा धमाका के के काम कती बोलेला हो त का कल काम कले करी हम कल छिपा में खाए में त और का करम हो खाता ने अपन मर्द के कमाई तो उनके खा तो ऊ खाई तू जाना चुपचाप जान त लोड़ा ले धागा परी सीधे बस जुड़ा जीबू जान तू जा ना जीबू त जा के बेटवन के लेके टिकवा के जे रह जइह ठीक बा ना तू अपन मर्द के खोज के ए जो रजियो मर्द त खोज के बलाई बनी हम खोज के बनी ना मरद तो नेखन तार लोकत कहां बारल काहे मर्द फिर सुतबू का तू ही सु जले हम त सुतबे करना कोरा में तो तब कहीं के कहता हूं लागत कि घर तोरे पके 1 नंबर के खिलाड़ बिया हो बड़ होई त ई त छक्का दी एकदम मरद के तू ही लवंडिया ना चबू लवंडिया तब नाचते बने मर्द भी आइले बनी कोरा में लेके सुतते बनी तू सुत के एक दिन चीख ला माजा तू ना चिखबू हम ये सब तोरेल का सीखे ना सीखल बारू तबे त मार रियानी लेके छौकतारू तेल में मरचा डाल के छौक तू ना तना खिलाड़ी कहीं के तू ही हो हम त खिलाड़ी हइए हई तब कहीं के तू हमें तू पीछे से हमर सवत बनल बारू का हां आई भाई हां त जाओ दे बारन जा ठंडा में गरमाए हवा खिलाड़ी कहीं के आइल बाड़ी खिलाड़ी भइल बाऊ खिलाड़ी भइल बाड़ू काजी जा पानी दे तू खिलवाड़िए बड़ी एगो तो हई खिलवाड़िए हमरा के माथा सन कइले बिया तू माथा सन कइले बाड़ू कहते कि आइजा के लइकन के लेके मई के लेके गांव में रहत रू कहती है हां हो हां तू मतलब इनको बातें मान लू ना हो ना जा बेटी तहार दीदिया बोलैला हड़ी तिलकुट दे तड़ी ना कालू खाना अपन बहिनिया के किताब दोनों दांतवा टूट जाई आगवा के खा तोरे टूट जता तारे टूट जाई कहते कि आइजा आइल बाड़ू का करेल बा दीदिया बना के दी तो तहल के खइ बुझा ई सब जाय दे ना बोला चला तना छोटी छोटी जानता कि हितना त भावन कहियन कि अपने में झगड़ा आई पर बोल ना छोटो लेके से जवाब मरगा ना हो जा जइबू साजे जइबू भोरे आग लगा के आइबू तू जल्लू मारब लोड़ा वाला ना कि तार गुमटिया में का हड्डियां टूट जाई दीदी जी खिलाड़ी कहीं के देखी कहले नहीं बहुत लड़ाकिन बिया लड़ाकी नहीं खदा तो जब आप असनु बहिनियो होई हो सुनी अभी तुम पोलेवे खोल नया बिया तभी हाल बाटे तनी घरवा में गइल हई ओकर नूडल सिंहवा पर तिलकुट रख रहे तिलकुटावा लइकिया होइसे चोरावती हम देख के दीदी जी अठे कटे भइल अटे चुपचाप आ गेलनी अभी चूल्हिया पे गेलनी तेकर बहिनिया का कहती है छोटा की कब हमारा खाए के बाटे भर घर के बना देम तब का हमारा खाए के बाटे कोई हमरा के पूछे आवते नहीं खी आई हो राम कान को लइके के कान को हटा दे त का रखले ना भौजा ठीक है भइल बाटे ठीक है बबुआ बहुत हमनी के कहत रही कि देखिया जा हमरो एक पीस में रहनु आई हैं ये नु हवन मरद के कहे वाला हवन हमरा ठीक है नु बा देखत नु बानी एक पीस मेरा रुआई कि 2 पीस मेरा रुआई एमे पूछे का बाटे देखे के का बाटे जय दिए दीदी जी हंसले घरवा फंसेला जन्नी हमारा नइखे देखे के चुपचाप से रामन से अपन मर्द के लेके अलग हो जाइब अपन कमाई बा खाई बा रहम बस हमनी के का दिक्कत बाजी हमनी के अपन बनाइम जी खाइम जी राम जी ई ना कि हमर लइका पे का पोसे के हमर लइका पे का हो हाथे गोड़े हो गइल बा वसन चले जू जन्नी जब हेतना ही बहिन बोलती है तो ऊ कतना बोलत होई त खेल कूदल बिया छोटियो के पर बुझाता कि भातार के कहती कि कोरा में लेकम रवा के सुनई तबे सुनलू ना आ लइके ना सुतल होई लइकन के साथे ना त ई कैसे जानते कि भातार के कोरा में भइल होई दीदी जी मगर ई बात जाना तनी कि सुतल बिया पाता कोरा में सुतल नहीं जानते गुड़िए पुत्री खेल के त आजकल लइकी जवान हो जाता ई सन का पप्पो दादा तो बड़ा देर से निकलता हूँ कहने की का हूँ रो त बहरी रह तनी कुछो खा ले तनी आ हम घरवा में अभी 3 बज गइल हम खाना ना खानी आए सारा की जगह हम इहे बतिया पूछा नहीं खाना उना खइलू है मतलब खाना वाना हम खा लेनी मतलब 1 बजे के सुबह से काम लगैले बैठ जाए एक बार के हम कबे ले खाना बनाओ तनी करो तनी काम धंधा में फसैले बैठ जा कहते जे नींबू पानी पियो तू अरे जाए दे पागल अब शिकायत गते गते बोल तो शिकायत सब कोई आइल बा सुनी
हमरा घर के रीति रिवाज ठीक नहीं लागत ऐसन करे के बता हमरा के पहुंचा दी नहीं हम नहीं अपन सेफ ले रह नैहर कहे जेबू माने कैसन तू बात करताड़ू? काहे नहीं ऐसन बात करी तनी बताई तो तनी 3 बज गइला के लगले 4 बजे हम खाना ना खाइबे। अरे पागल अच्छा एक दिन महटिया यानी एक दिन के जो रसम बा हां मतलब कोई सब कुछ बर्दाश्त करला कोई के भूख बर्दाश्त होला हैं। तारा के सब कोई टोला ही नेता सब भौजी खिया ले जनो तो मेहरानू घर के खाली सो। अच्छा तो हम भौजी के सब्जी में ले बनी सब भौजी के पेट बटे हमार पेट नहीं खे पेट बा सब कोई के हाँ। हेलो सब कोई के से भेंट होई लेकिन हमनी के टोटरम बा जन टोटरम करे के हमनी के भेलनु टोटरम ड्रामा हमारा से ना होई 2-3 बजे तक सब कोई सुबह खाना खाला के 2-3 बजे तक खाना खाला। बोल यार तू तो शिकायत तू करवा के धोते बुआ। शिकायत का होई बोली ना तनी रोज जानते शिकायत का होई खाए के कहते त शिकायत होई। अरे नया नया अभी आइल बड़ो अभी तनको तू नहीं जाना तो घर के रीति रिवाज क्या बाटे का नहीं खे त रीति रिवाज कौन है कि खइले बिना मुंह रीति रिवाज कहता कि खाना आते ई कुल त भाई गलत बात बेटे हम कहते दे ठीक बा तू जा ए संगे संगे बहिनियो हमार नहीं के खइले आइल बिया त बहिनी कहानी के बहिनी के खाए के भेज देला त तारे न गलती भाई ए ओ जने सही लड़त रह जतै जे ओकरा से तती करत रह जे अपने लड़ा के नहीं ओ एथी कर देबे लेबू कोई करे आज त कम से कम शांत आज हार मत। हां त मतलब आज खाई ना ई तो गजीब बात कहत नहीं रहुआ ठीक बा हम जातन देखो तनी का बनल बा सब कोई खरस के खरस और तक हम ले हां भल्ला हम तारा खिया देबो। हां भले ना त रहुआ खाइबा कि हम खाई ठीक है चलो तू चलो तो भौजी आई तो कहे कि का बतियावत रहन स बतियात का बड़ा सन भौजी ले डर का लागता रहो डर के बात नहीं मुंह अपन की बोला त जान जाई ना त मोर मुंह से बोली निकलता बिना खइले मुंह आउतै का करब अब जीत इज्जतिए के पा का तू हमर लगैबू इज्जत के पाह लागत हुए खाए के तनी कह के दनी नत खा त ठीक बड़ो पहला दिन ह कम से कम मुंह बंद क के रखे के बा खाना मिलो चाहे मत मिलो। अरे बाप रे बाप हमारा से त नाइ सन बर्दाश्त होई तारा घर के रीति रिवाज। ए माता रानी रुआ चली भीतर चली रुआ। हां त हम त जाता ही बानी बाकी हमरा खाना लिए जाके ठीक बड़ुए ठीक है चल हम आगे कह देते चल तू चल चलो क्या कोई ऐसा रीति भी हमनी के मानो कि सब कोई जब खा ली भोज भात हो जाई तब जाके जो नया कने आई उहे खाई कन्या उतरत एगो लेके आइल बड़ी सवतडा उ त ऐसे ही बोलत यही नु कह जाला हो कि ससुरा जाए त एगो पीछा पीछा सवत लेके मत आवे। ई बिटिया बोल देले भाई दीदी जी के टाटे बटे लेके दीदी जी चुपचाप बैठल बनी ना खा तनी ना पिया तनी अब भर इतना हरी जानिए नु गइली सन। हां आज देवर बबुआ गइल बानी नु डीजे वाला के पैसा देबे आवत तनी तब हम कहतनी उहो बेटवा का सुनी हन जी का जी सुनी नाम लेते रहे आइयो गइनी करवा देनी कितना पैसा बाकी रहे 18,000 रुपया भई रहे। हां और जोन मोर 11,000 रुपया दियाई रहे 7,000 रुपया दियाई है। हां सब लेन देन सब क्लियर। अब खासा एगो के बाबू 500 रुपया दे वजन पानी समय में पानी पी ले रहे पानी चले रहे बेकार रहेगो ओकरा 500 रुपया दे बाबू सब हिसाब किताब सब त सुन ली सब त क्लियर कइए देनी मगर अब लागत हमरा कि घरों में के क्लियर होखे घर में क्लियर का घर में क्लियर का है सब के उ घर में खा पी ले बाटे। हाँ। आ दीदी जी खइले है नहीं खिन तरवा पूछनी हां कि हां भौजी खइलू कि ना खइलू आखिर घर के मरद सब काम करे आदमी गइल बने कगो हित ना तक पहुंचावत तवन गाड़ीए से त बाइक से तरवा घर में बन तरवा के पूछे के चाहिए नु। हां काहे ना पूछनी हां गिरतारी ई बताई कि साली आइल बड़ी आ बोल देले भाई दीदी जी के जन का उ कन्हैया के बहिनिया उ बिटिया कैसे बोले के चाहिए हमार दीदिया ना खाना बनाई तू नहीं जनी बनावा जे हमार दीदिया नौकरानी ना ही है कोई के दिल पर ठेस पहुंच जाई देवर बबुआ रउआ समझ सकतनी आखिर हमारे माई बाप आई हन आ रउआ के कुछ बोल दिहन त रउआ कैसन लागी ओहरे कि भैया के सास कैसे हमरा के बोल देली। हैं अरे तो छोड़ ना उ तो छोट ना डान लड़की है ओकर का तू लोग बात चलावता उ लोग ए बबुआ जी देखी आजकल नु लइके में लइका हो जाता रउआ नादान के बात कहतनी जब उ सोचती नु कि हम नादान बनी तो ऐसन ऐसन बतिए ना बोलती। तो ठीक बा भौजी बुलाओ तनी कहां बड़ी बड़की भौजी अब रउआ पूछी ए बड़की भौजी कहां बड़ हो दीदी जी तो हमरो को मना कइले बन कि कह मत मगर हम अपना से कह देनी हां के तरह का बोल देला सा केहू न जी अरे बोलो बोले के केहू बोलले काहे नहीं खे अब जौन बात बा उ कही ई ना कि हमरे भी का खाली मुंह फुलैले रह हम रउआ कहे के में का बाटे लोग जानत नहीं खन कि के कैसन बाटे के का संगे कौन व्यवहार होता कहले पर सब कोई जानी तो कहबू तो और मौगी नहीं के जानत और मौगी ना कहत रहली बिना सिखैले हती चुकी कैसे तो खाला के हती चुकी बा में बड़ा धमाका कर दी हो
हम कुछ जानते नहीं खिया तू लोग अपने में का करत लोग हमारा कुछ समझ में नहीं किया जानम कैसे ऐसा न उहे न खूब तो निक बताइबू तब न जानम। ना तो आज रौरा निमरती तो करे दिन रहे कहे के आए कि हमर बहन बैठ के खाई है तो हम कहते बानी कि दीदी जैसे ना करे नीठन बिठन डलले बानी उ कहले तब खुद दीदी जी कहती हम ना पतिए के होती गो बच्ची लड़की के तोहर हाथवा टूटल बा हमार बहन बना के दी तू खाइबू ना बनाई ना करी हमार जीजा के कमाई हटे जा मजी जब सूत जाता कोरा में चल जाता गांव भर के लइकन के त बेटा के उ कैसे हिती चुकी लड़की माछी भर के जानती है कुल जी हैं तो ठीक बा ओकरा के हम बुलाओ तनी अब बुला के ओकरो से पूछत तनी पूछ ली हां कहां भी है पूछ ली सुन तड़ू हो हैं है ना होता अपन बहन के भेजा भेज बहनिया के हमार बहिन के का कर देली उहे त मैं लंका में आग लगैले बिया अभी शादी बीतला अभी एको दू दिन के होता तोरा ही ले कर सोच के नुआई रहल हन ना बुझी रा मुरई दा का भेल का कहत हैं जा अब त बुझे तनी का सिखावता रे अपन बहन के का कहले बिया हमर बहिनी हैं? मतलब औरो आ तब पूछते न मानी का सिखावत पढ़ावत बड़े का कहता रे बड़की भौजी बैठो जा रउआ पूछी अब रउए नु पूछा में हां तेहू कहले हो जा बैठे उनका कम कहनी है हां आई है काले खाना बना दे रही एक दिन के खाना में ना बनी तो बस हम कल ये तो कल बतिया कहनी और क्या कहनी है ए भौजी हो एक औरो का नाम ठीके बा भेल नु लड़की है कुछ बोलत तेरा के माफ कर तू आ तू बाड़ू त यही बात के लेके तू गाड़ी टेंशन दे के ना जी लड़किया अरे छोड़ो ना लड़की बालिका भी एकरा का बुझाता सरकार आजकल ना बात मानत रहन जनी ना सियान के गधा के बात नहीं खन मानत बालिका भी जी बात कहले हिया हैं तो का कर बताओ तू बताओ ना का कहले हो बताओ कहते कि हमार बहन ना बनाई खाना तोनी के हाथ को टूटल बा कि घी नहीं चुअल बाटे पिलुआ गल बड़ू सन ना तोनी से नहीं खे बनत हमार बहन दी बना के तो तोनी के ठूसा बुसन हम तो के ये बात कहनी है कौन बात कहलू हा तू झूठ बोले लू है हम ना का कहलिए माने बताओ तू अपन हार मानते नहीं कोई अपन हार मानते नहीं खे ना जी बात हैं? वो तो झूठ बोले ली हैं ए सुनी ई का होता है सब घर में अरे का है तो चुके पिलुआ के बात पर कोई भी विश्वास कर जाता अरे बढ़िया से भौजी हंसी खुशी से रह लोग ऐसी देखी कर देवर लोग बाबू जी हमार कर काट नहीं करे के रौरा अपन देखी अपन मेहरारू के अपन साली के बस हम मरद हम अपन हम काहे कहती मैं हमें हानू के देखियो अच्छा काहे के सुनी देखियो कोई देखी कोई अपना के कोई मारी तो कोई अपन बोल दी कि हो भाई का है ई देखत ही हमरा के अकेले खाना बनावलो में कोई हाथ उठने के बताओ तो ऐसे उ बोलत होई त ना त तू सुन ल भेलो काहे हमनी के लड़की गोटिया के- दे का के बोली हम अरिया त गांव में अपना आज तक से हमार बड़ समझ लो। माछिल गोटी ना पड़ो हमके नू ना जाए बस एक भाई जन बम के पुड़िया लेके घुमत ताड़ू ई कोई बड़ा हमारा नु के लेके घूमत रो देखल साचो तू सही ए कहत बिटिया बच्ची ऐसे ना बोले के चाहिए उनके भौजाई हैं जे मेहरानू तो तार बहिन हड़ी नु तो हमनी के मेहरानू ना कहम जी केहू कही के ऐसे ना बोला जाला। देख लिया गया दूध के केहू कही खतरनाता में साली बेबा के ई बम ब्लास्ट कर ले बिया ई उ कहला बम बम हेलो देख ल रौरा देखिए हमारा कौची देखे के बाजी सुना ने हमनी के बापे दादा खानदानी चला आ रहल बा हमनी के सब कोई मिल के रहत तनी अरे जा बचिया, हेलो छोड़ रे बात ना कहीं ना जीविए जे रही काहे के जाई चल त ठीक बलिए जा खबर लिया चल अच्छा मैंने तो मुआ दे में घुस के चल ना लड़े के चल जा दे आई हो रामा लड़किया का हाथ बड़ी चलता ए भौजी सुन ना हम माफी मांगता नहीं देखो अपन नैहर ए जाता भौजी हम माफी मांगता नहीं जाए तो जौन भइल तौन भइल बिहेल नु जाए दी अब का करम दीदी जी ई बात में कुछ रस नहीं के जान जी हो हम भेलो जानती आगे तो हम भी आए में जे न रहती हम चल लेते नैहर तारा की नैहर में लौट रोए जावे पागल है रउआ पागल हो गेल भाई एगो है चुप रहे। मेहरानू के बात मानता है तो बात रहता है मेहरानू के बात माननी है देर बबुआ ठीक भाई नु चुप रह एकदम चुप मत दे हमारा आज तक से मरद ना बोले या ना अपन नैहर के एगो लोग हम बोलनी है तारा के भैया बोलनी है हो हैं चुप रह दो दिन के लायक अच्छा ए भौजी चल चलो दूध पी ले चल दूध पियो तो चलो का कहत जी तुम्हारे सही नु कहता नहीं चलो चलो उठो चुप रही रोवा तई का देर बाबा ठीक भाई नु उनु दूसरा घर के बिया